आगी रे, आगी रे, आगी पहलवान बहू। छागी रे, छागी रे, छागी पहलवान बहू। दंगल में कति ब्याह माच रहा है और ये अपने मंत्री जी गाड़ी से उतरते हुए साड़ियां के कति पूड़े पड़न लाग रहे हैं। मंत्री जी के चश्मे जणू आंख बनवा रहे हो। और ये कोच साहब माला परा के मंत्री जी का स्वागत करते हुए, और कड़ा भी पहुंच गया है। और सारे जने मंत्री जी का नां का जयकारा लाओगे। जोर से बोलो, जय माता की। और मंत्री जी हाथ जोड़ के सबका धन्यवाद करते हुए और अपनी कुर्सी पे विराजमान हो लिए हैं। सारे दर्शक राजी हो गए हैं। पहलवान अपने खाड़े के चौगरदे ते चक्कर लांदी हुई और आज का मुकाबला थारे स्यामी हो चुका है। Hello, hello. Hello, ओ तेरी बेटी के, करंट मारा यो तो। अरे ओ, थोड़ा होठां तै दूर राख ले। ओहो, मन्ने तो होठां ला दिए थे इसके। और म्हारे बीच में म्हारे होण आले भावी विधायक अमर सिंह कटारिया जी भी आ चुके हैं। उनके नाम की सारे जने जोर ते बोलो, जय माता की। जय माता की नहीं। अरे माता की नहीं, म्हारे भावी विधायक अमर सिंह की बोलो, जय हो। आस पड़ोस के गामां की लुगाई सारी इकट्ठी हो चुकी है। कपूर। हाँ भाई साहब। रे माहौल देख के तो मन्ने इसा लागे सै, इबके मैं पक्का जीतूंगा। देख, मेरे नाम के कितने जय जयकारे लग रहे सैं। अरे ये तेरे नाम के ना हैं, जो आपां बुलेट बेच के आ रहे हैं उसके नाम के हैं। हट! नाश कर दिया। अरे इसी सी बुलेट तो मैं 15 खरीद दूंगा। खरीद ले फिर। हाँ। तो भाइयों, और एक ने छोड़ के बहनों। ओ रवि, एक ने कौन सी ने छोड़े है? अरे वा कविता आ री है, उसने कुकर बेबे कह दूं मैं? तो दंगल जम चुका है, भीड़ जुट चुकी है। आज आपके सामने छोरियां के, बहुआं के झोटे हैं घुलेंगे। और आज के इस दंगल के रेफरी हैं म्हारे मोंटू पहलवान, जो तीन बार केसरी दंगल हार चुके हैं, कदे नहीं जीते। उनके लिए तालियां। अरे यार, ये बताना जरूरी था? छोड़ ना यार, बेवड़ा साला। और हमारे मुख्य अतिथि भावी विधायक अमर सिंह कटारिया जी, जिनने चार बार इलेक्शन लड़या और आज तक जीते नहीं है, लेकिन जीतण की आस में। अरे न्यू कुकर बोले सै? रुको। यो कौन है? अरे यू टिंडा का दोस्त है, के करां? लेकिन इबकी बार अमर सिंह जी को आपने जिताना है, क्योंकि आपने बेरा होना चाहिए, आज के दंगल में जो पहलवान जीतेगी, उसको विधायक जी अपनी गोज से 1,11,111 रुपये देंगे। हाँ, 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 मैं चेक लेकर आ रहा हूँ। बेशक हो जाओ, पर घबरांदे नहीं। बैंक के खाते की कॉपी और चेक मंत्री साहब, यो चेक बाद में अपने पास में आओगा। लास्ट में जीतना तो मन्ने है। हाँ, हाँ, सही कहे है। अरे सुक्का मारेगा हमरे यार, अरे, मंगा ले। रुक जा ने। अरे तू तो रुको, तो मैंने मंगा के तो राखी है। वा पाछन तो राखी है बैग में लाके, एक पैग मेरा भी बना लिया। यू किसा टेम आ गया? दंगल में भी दारू पी पी के आवे बेवड़े, कोई बात है बताया? नास जा रहा सै। मैं तो ना पीता फिर। पानी तो उठता कोनी तेरे पे, दारू पीवेगा यो इकले। पहलवानी तै याद आया, पहलवानी तो टिंडे का बाबू भी करया करता। एक दिन उसने मैं टोक दी और मन्ने उसके गेला कुश्ती लड़ दी। साची माँ? हाँ, वो दिन है और आज का दिन है। टिंडे के बाबू ने कदे पहलवानी का नाम नहीं लिया। माँ, छोड़ उन पुरानी बातां ने, बैठ के दंगल देख ले। अरे शुरू तो हो लेण दे। हो गया शुरू। इब ध्यान तै सुनो, मैं आप सबका परिचय खिलाड़ियां तै कराना चाहूँ। पहला मुकाबला मुकेश की बहू खुशबू और रामेहर की बहू सुमन का होगा। उन दोनों खातर तालियां। या दिक्कत की मोटी लागे है, कुछ ना भीतर तै। ठा के फेंक दिए। तू चिंता ना करे। अच्छा। इसके मार के भाजगी ना, तो 2 साल तक नहीं थ्याऊंगी इसके मैं। ठीक है, फिर तन्ने यो एक काम करना है। मैं आप देख ल्यूंगी। सुणे भगवान। सुणा दे। या वाए है ना, जो अपणे सीत मांगण आया करदी? हाँ कमला, मन्ने के बेरा था या एक दिन मन्ने सेधेगी। फिर तू इसतै डरे है? ना ना, इसने न्यू ना बेरा, मैं 10 दिन में 3 किलो घी खा री सूं अर इस पै पूरी जान ला दूंगी। देखिए, थोड़ी कम जान लाइए, अगला मैच भी खेलना है। चिंता मत ना करे, 2 किलो दूध ल्या री हूँ गेल्या, अर मैच खत्म होते ही पीऊंगी। अच्छा? हाँ। जीतना है तने? बाबू, तने कोनी बेरा, या दिखन दिखन की है। दूध तो सारा बेच दे है और सीत मैं ले आऊं। सूखी रोटी खाण आले का के ठिकाना? करड़ा गात कर ले बेटा, मैच खातर। अरे तीसरा मैच कोर्ट में होगा। अरे पहले दो तो करवा ले, तीसरे की पड़गी, दो करवा लिए। तो दोनों खिलाड़ी सुमन और खुशबू मैदान में पहुंच चुकी हैं। अपने रूल पे रहना है और सही तरीके से लड़ना है। मन्ने बेरा सै, उस दिन तन्ने मेरे गोसे चोरी करे थे, अर उस दिन तो मन्ने तेरे तै कुछ कही नी, आज उस्से का बदला लूंगी मैं तेरे तै। ए, मैं थारे गोसे क्यूं चोरूं थी? म्हारे तै खुद का बटोड़ा सै। अर बात सुण, थारी भैंस का चोथ जरूर ठाया था। अच्छा, उस चोथ का हिसाब लेणा सै मन्ने। दंगल का पहला मुकाबला जारी है। ये खुशबू भाभी और सुमन, सुमन भाभी ने टांग पकड़ ली है खुशबू भाभी की, पर कड़े उठे थी या, बहुत ठाडी है और पसीना में बास आण लागे, सारा मेकअप मारी उतर गया है। तन्ने के लागे, कौन सी जीतेगी? कौन सी जीतेगी? उरां लखा ले, मैं के डरूं किसे तै, सबका डमरूहा बजा दूंगी। क्यों माँ? हाँ। ए, ठा के इब गसो देगी। ए, ले, ये खुशबू भाभी जोर लगाते हुए और ये कमाल का, ये, क्या बात है! खुशबू भाभी ने बड़ी आसानी से सुमन भाभी को हरा दिया और इस मुकाबले की विजेता खुशबू भाभी। अरे वाह, शाबाश, मान गए, कमाल कर दिया। बैठ। मन्ने नी लागै थी तू जीत जाएगी, चाला पाड़ दिया। हाय, तू देखता जा, फाइनल भी अपणा ए है। अच्छा? हाँ, एक एक की नाड़ तोड़ूंगी। वो दोनों को होती हुआ बाजी भी कोन थ्यावै। हारगी तू तो। के करूं, मुक्का तो मारा था उसका मन्ने। अच्छा। पर लिकड़न ना दी उसने मैं। चल कोई ना, घबराओ ना, यो तो हर साल होवै है। कोई दिक्कत कोनी, आगे बढ़िया ही तैयारी कर लिए, बढ़िया ढाल। हाँ, अगली बार जरूर जीतूंगी। और ऊं भी मैं कोई प्रोफेशनल हूँ के? कोई बात ना, बढ़िया तैयारी कर लिए। तो अगला मुकाबला होगा अपणे फंडू भाई की घरआली स्वीटी भाभी और शिव कुमार की छोरी कमला के बीच में। इन खातर भी ठोको ताली। तो या कुश्ती दुनिया की सबतै खूबसूरत महिला पहलवानां की है। हारो चाहे जीतो, म्हारे तो पूरे हो जाएंगे भाई। तो दोनों खातर ताली। स्वीटी भाभी और कमला पहलवान मैदान में पहुंच चुकी है। बहुत शानदार मुकाबला देखने को मिलेगा। तो आइए, दोनों पहलवान एक दूसरे के ऊपर जोर से। अरे कपूर, सुण, अरे या बहू किसकी सै? या तो पहल्यां कदे गाम में देखी कोन्या मन्ने। अरे अपणी नीयत नै काबू कर ले, धोरै भाभी बैठी सै, नहीं तो यो सारा दंगल तेरी धुलाई देखेगा। हाँ, हाँ, देखो कितनी अच्छी पहलवान है। स्वीटी भाभी के दीवाने हो गए, वा ठा ली है टांग। भाभी कुश्ती करती कितनी सुथरी लागै है। पर बेरा ना मेरे ब्याह के टेम पै या कित खूरी थी। हाँ, भीतरे भीतर के री ला रहा है, खुल के बोल, के बात है? मैं तो न्यू कहूँ था कुछ ना, वो तू ए कुश्ती में जीतेगी आखिर में। तो मैं जीतूंगी। अरे काची मार दे। ये जोरदार मुकाबला और ये कमला देवी को चित करते हुए स्वीटी भाभी के लिए जोरदार तालियां। तो गाम आळो, अपणे दिलां की धड़कनां नै थाम के बैठ जाओ। यो मुकाबला तीन बार हरियाणा केसरी रही होड़ी टिंडे की बहू बबीता पहलवान, दो बार रोहतक केसरी रही होड़ी भाभी सालू के बीच में। इन खातर भी एक बार ताड़ी बजा दो। इस बेवड़े ने खा ली मैं तो। टिंडे की बहू, टिंडे की बहू के है? घर आण दे इसने, मूसां आली दुआई दूंगी चा में गेर के। दोनों पहलवान दंगल में पहुंच जाओ। सारे जने ताड़ियां तै इनका स्वागत करांगे। ये अपनी सालू भाभी ताल ठोकते हुए। इसी कुश्ती नहीं देखी होगी कदे तमने। दोनों पहलवान हाथ मिलाते हुए। मंत्री साहब, या है टिंडे की बहू। अरे, इसके कड़े करम फूट गए रे। या तो तेरे बरगे पहलवान के आणी चाहिए थी टिंडे की बहू तो। ये बेरा पाटेगा तने, जब तने या ठाठा ठोकेगी। रे, के बोलण लग रहा है? कुछ ना, कुछ ना माँ, देख, कुश्ती देख। आप अपनी जगह पे जम के बैठ जाओ। दोनों पहलवान भूखी शेरनियां की ढाळा एक दूसरे के ऊपर, ये सालू पहलवान दाव पेच लगाते हुए, ये बबीता भाभी ने भी अपना जोर दिखाया और उनका दाव। बबीता, मार! मार बबीता, मार! मार बबीता, मार! मेरे क्यों मारे है माँ, उस पर मरवा। कोई ना बेटा, जोश जोश में, मैं उसने बताऊं थी। हाँ, बताऊं थी। के ऊपर अपने दाव पेच आजमाते हुए इधर बेचैन हमारे कोच साहब मोटू पहलवान और ये बेवड़ा कड़े आ गया तू बीच में नूरुल। और ये बबीता भाभी अपना दाव लगाते हुए सालू भाभी की कड़ लगा दी है। जोरदार तालियों के साथ स्वागत करा था। खुशी के मूड में बबीता भाभी बहुत खुश नजर आ रही है और ये अपने मोटू पहलवान को साथ, बबीता और इस मुकाबले की विनर है टिंडे की बहू बबीता। या बात कहनी जरूरी थी, टिंडे की बहू? बबीता नाम है मेरा। दो घूसां बना दूंगी रेफरी। समझ गया? नाम लेके बोल्या कर। यो टिंडा सही है, फंस रहा है भाई। और अगला मुकाबला है स्वीटी भाभी और खुशबू के बीच में। दोनों पहलवान दंगल में पहुंच जाओ। एक बात तो है, खुशबू बेशक मुकेश की बहू का नाम है, पर आवा स्वीटी में तै है। के कही? अरे। मन्ने सुनी कोना, दोबारा बोलिए। अरे कुश्ती तू ए जीतेगी। फेर तो ठीक सै। वैसे तू या और कुश्ती जीत जा, इनाम तो मैं आप दुआ दूंगा तेरे तै। टेंशन मन्या, अर जा, सातड़ा का हाथ मार दी जाइए, जा। ये पाळे को चुचकारती हुई खुशबू भाभी ने ऐसी ताल ठोकी है। खुशबू भाभी का पसीना इतना आ रहा है, हाथ थरस गया, ना तो छोड़े कोई नहीं। के भूंडा मुंह करी है खुशबू भाभी, स्वीटी भाभी ने कमजोर मान की थी। आज के मुकाबले में सारे ढाल के ठाठ सै, ना खुशबू भाभी कम किसे तै, ना स्वीटी घाट सै। जिसा नाम उसा ए काम। दोनों प्लेयर एक दूसरे के ऊपर दाव पेच आजमांदी होड़ी, दोनों की भरड़ सी लड़न लाग रही है। और या खुशबू भाभी पूरा जोर लगांदी होई, इधर तो स्वीटी भी दाड़ भींच रही है। ए, ये कमाल! अरे ओ रेफरी, रुक जा। मेरी बहू हार जा, इसा हो नहीं सकता। क्यां तै नहीं हो सकता? मन्ने अपनी बहू तै पाछले 10 दिनां में 10 किलो घी खुआ रख्या है। अरे यो 10 किलो खवा के इतना नाश कर दिया। ओ भाई, ये छोटे से आदमी कूट रहे हो, इस लैंडे ठा बाहर फेंको। यो दंगल नहीं हो सकता, ना तो नाश कर दूंगा। नाश तो तने पहले ही कर रखा है इसी सुथरी बहू का। एक जुगत रे। चुप हो जाओ रे, कोई बीच में नहीं बोलेगा, रोला नहीं करेगा कोई ऐसा। जो फैसला हमारे रेफरी साहब करेंगे वो मान्य होगा। और ये छोटे मोटे सिलेंडर जिसे आदमी बीच में मत आओ भाई। जोरदार ताड़ियां खुशबू भाभी के नाम की। आ गया हार के। खा के 10 किलो घी, जमा तने उसका गू बना दिया। चाल एक बार तू घरां, सारी भैंसां ने बेचूंगा। सारा टिंडी टिंडी खागी। देखी बे, करी सुबड़ा है मुंह। बैठी रो। और इब अगला मुकाबला बहुत ही रोचक मुकाबला होगा। दो बार की विजेता खुशबू भाभी और टिंडे की बहू बबीता के बीच में ये सेमीफाइनल मुकाबला है। इस मुकाबले में जो जीत जाएगा, फाइनल में भावी विधायक अमर सिंह जी की मैडम पुष्पा के साथ कुश्ती लड़ेगा। अरे हाथी बरगी चाल, अरे हंगे का ओड़ नहीं। अरे ढोल आले, तू बाजण दे भाई। कमाल की, अर भाई बबीता भाभी का तोड़ नहीं। सारे दंगल में पाट रहा सै रुक्का भाभी का या भाभी खुशबू। दोनों पहलवान भूखी शेरनियां की ढाल एक दूसरी पे कसूती ढाल टूट पड़ी। वाह बेटे, मौज कर दी। ये लागे 16 दूनी 8 आला जोड़ काटेगी। बबीता, बेटी, धूल चटा दे। टिंडे की बहू मरोड़ काटेगी। टिंडे की बहू के देखे सै, तौली कैंची मार, पूरा हंगाला दे। दोनों खिलाड़ी आके बाज से लड़े हैं। होया जाड़ तै। फिर देखूंगा तने। ये बबीता भाभी ने खुशबू भाभी को हराते हुए टिंडे की बहू विजेता। और आज के इस कुश्ती दंगल का आखिरी फाइनल मुकाबला और रोचक मुकाबला टिंडे की बहू बबीता और भावी विधायक की घराली पुष्पा। पुष्पा नाम नाम की है, कदे तम फूल मान जाओ, ज्वाला, आग, बारूद। और ये एक दूसरी तै हाथ मिलाते हुए टिंडे की बहू बबीता और हाँ, शाबाश पुष्पा, शाबाश। घराली पुष्पा, ये दोनों खिलाड़ी आमने सामने पंजे से पंजा लड़ाते हुए और ये पुष्पा भाभी। बबीता, बेटी, धूल चटा दे। फिर दोनों प्लेयर एक दूसरे के सामने एक बार फिर कोशिश। टिंडे की बहू की बाजुआं में जोश आ लिया है। अरे ढोल आले, आगे तै हट ले, तू आगे रहा है। दोनों पहलवान ठाडे ठाडे। या बबीता भाभी की कड़ लागती लागती बची है। बस टिंडे की बहू अपने आप को संभालती हुई फिर दोबारा खड़ी हुई है। अमर सिंह की घराली है या, और कम लेगे थे शेर की मान के। तम के मानो हो, तड़के चा गेल्यां चौल खावे है या? ना, या कम ए खाती हो। एक बार तै टिंडे की बहू के सांस चढ़ा दिए थे। इब दोनों प्लेयर एक दूसरे के आमने सामने। बबीता भाभी के चोर, इब के टिंडे की बहू नहीं बख्शेगी, देख लियो। और ये बबीता जी और पुष्पा जी के बीच में इतनी तगड़ी झड़प कदे देखण नै नहीं मिली। जो खावे घी तै, वो मारे जी तै। ये दोनों खिलाड़ियां की आपस में धड़पड़ होते हुए। ये अरे दा, दा, मार, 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 मार। पहलवानां की आंख्यां तै आग बरसण लाग रही है। बबीता भाभी ने या धरती तोड़ दी। या! Oh my God, नाश कर दिया। आज की विजेता बबीता मैडम। टिंडे की बहू की। अरे ओ, यू क्या करया तने? क्या कर दिया? या क्यां तै जितवा दिया, एमएलए की बहू जितवाणी थी। मेरी बात सुन ले, हर चीज गेल्यां गद्दारी हो सके है, लेकिन खाड़े गेल्यां गद्दारी नहीं करूंगा। आखिर मैं एक पहलवान हूँ और वो बबीता सही खेल रही थी, तो उस गेल्यां क्यूकर गद्दारी कर लेंदा मैं? अरे ओ, तेरी ईमानदारी गद्दारी का चक्कर में ही वो एमएलए इनाम कोन्या देवे। अरे देवेगा, उसने देना पड़ेगा इनाम। अरे ओ, बात सुनो, ये पकड़ो अपनी माला, मैं चल्या। के बात हुई थी? थारी बात हुई थी ना, के यो इनाम आपको मिलेगा? तो इब वादे के मुताबिक जीतने वाले खिलाड़ी को म्हारे भावी विधायक जी। जय माता दी। वो होया नाश भाई। यो प्लान भी फेल हो गया। मंत्री साहब, नू कोन्या भाजण दूं, पहले चेक दे के जाओ। मंत्री साहब, जब चेक नहीं दिया ने, इतनी वोट कोन्या मिले, उसते फालतू तो पब्लिक आपके चप्पल जूते मारेगी। तो वादे के मुताबिक विधायक जी जीतने वाले प्लेयर को अपने हाथों से 1,11,111 रुपया का इनाम देंगे। विधायक जी के लिए तालियां। लाश बेशक हो जाओ, पर पूंछ होनी चाहिए। छागी रे, छागी रे, छागी पहलवान बहू। विधायक जी, विधायक जी की, विधायक जी की, बबीता भाभी की जय बोलो सारे। ठा लो, ठा लो। और इब आपके बीच में बबीता भाभी का घरआला टिंडा, और इसका भीड़ ने सुंडिया ठा लिया है। बबीता भाभी चेक दिखाते हुए अपनी खुशी जाहिर करी है और यो डांस करते हुए भाई टिंडा। टिंडे की बहू की जय हो। टिंडा।